सामीन अस्सलामु अलैकुम। आज यकुम ज़िलहिज्जा है, 12 जुलाई है और आज की ख़बरों की शुरुआत जनाब क़ारी अब्दुल अज़ीज़ इरफ़ानी बस्तवी की तिलावत कलाम पाक से की जा रही है। जिन तिलावतों के अपलोड होने में ताख़िर हो रही है वो ये समझ लें कि हर तिलावत को सिलसिलावार नंबरवार अपलोड किया जा रहा है। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वजाअू अला क़मीसिही बिदमिन कज़िब क़ाल बल सव्वलत लकुम अन्फुसुकुम अम्रा फसब्रुन जमील वल्लाहुल मुस्तआनु अला मा तसिफून। वजाअत सय्यारतुन फअरसलू वारिदहुम फअदला दल्वह قال يا بشرى هذا غلام وأسروه بضاعة والله عليم بما يعملون وشروه بثمن بخس دراهم معدودة وكانوا فيه من الزاهدين. وقال الذي اشتراه من مصر لامرأته أكرمي مثواه عسى أن ينفعنا أو نتخذه ولدا وكذلك مكنا ليوسف في الأرض ولنعلمه من تأويل الأحاديث والله غالب على أمره ولكن أكثر الناس لا يعلمون. ولما بلغ أشده آتيناه حكما وعلما وكذلك نجزي المحسنين.